ब्रेकिंग न्यूज़ आहे। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे वफ़द जी चीफ सेक्रेटरी सिंध आसिफ हैदर शाह सां मुलाक़ात थी आहे। मुलाक़ात दौरान सरकारी मुलाज़िमनि जे मुतालबनि ते थियल अघ भराई जो जाइज़ो वरितो वियो। पेंशन सुधारनि, डीआरए अलाउंस, ग्रुप इंश्योरेंस ऐं ॿियनि मुतालबनि ते थियल अघ भराई ते ब्रीफिंग ॾिनी वई। सरकारी मुलाज़िमनि जे वफ़द तरफ़ां हिन वक़्त ताईं थियल अघ भराई ते इत्मीनान जो इज़हार कयो वियो आहे। चीफ सेक्रेटरी तरफ़ां कमेटी खे 15 ॾींहनि अंदरि सिफ़ारिशूं जमा करण जी हिदायत कई वई आहे। चीफ सेक्रेटरी सिंध चयो त सिंध हुकूमत सरकारी मुलाज़िमनि जे मसइलनि खे संजीदगीअ सां हल करण लाइ पुरज़म आहे। अहम ख़बर आहे, सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे वफ़द जी चीफ सेक्रेटरी सिंध आसिफ हैदर शाह सां मुलाक़ात थी आहे। मुलाक़ात दौरान सरकारी मुलाज़िमनि जे मुतालबनि ते थियल अघ भराई जो जाइज़ो वरितो वियो। पेंशन सुधारनि, डीआरए अलाउंस, ग्रुप इंश्योरेंस ऐं ॿियनि मुतालबनि ते थियल अघ भराई ते ब्रीफिंग ॾिनी वई। सरकारी मुलाज़िमनि जे वफ़द तरफ़ां हिन वक़्त ताईं थियल अघ भराई ते इत्मीनान जो इज़हार कयो वियो। चीफ सेक्रेटरी तरफ़ां कमेटी खे 15 ॾींहनि अंदरि सिफ़ारिशूं जमा करण जी हिदायत कई वई आहे।